बैरी कोरोना आ गओ रे, कर दओ बंटा ढारो, ओ भैया कर दओ बंटा ढारो। बैरी कोरोना आ गओ रे, कर दओ बंटा ढारो, ओ भैया रे कर दओ बंटा ढारो। बैरी कोरोना आ गओ रे, कर दओ बंटा ढारो, आय हाय रे, कर दओ बंटा ढारो। कोविड-19 यानी कोरोना वायरस के संक्रमण का रोकबे के लाने शुरू करे गए ई कार्यक्रम में अपने भैया शंभू दयाल अहिरवार की दोनों हाथ जोड़ के नमस्कार। भैया बहन हरो, ई वैश्विक महामारी से निजात पावे के लाने संचार मीडिया, प्रशासन तरह तरह की चेतावनी अपन का रोज देत, लेकिन वही है कि हम ना सुधरे हैं। हम जब बाजार में निकरत कोनो काम से, बहुत ही जब जरूरी हो जब निकरत तो देखत कि ना तो भैया बहन हरो सोशल डिस्टेंस को पालन करत, मजदूर भैया बहन हैं इकट्ठे बैठे हैं, खड़े हैं और वे जो है मुंह में मुंह लगाए बिना मास्क लगाए बतकाव कर रहे। सवेरे सवेरे जब हम देखत तो हमें बड़ी चिंता होत कि देखो ई भैया बहनन का अपनी जिंदगानी की कोनो चिंता ही नहीं है। शासन ने यदि कोनो छूट दई है तो वे देखो आर्थिक संसाधन जुटावे के लाने हैं, महामारी फैलावे के लाने नहीं है कि तुम जो है हुर हुर के बिना मास्क लगाए बतकाव करो मुंह में मुंह लगा के। आज के ई कार्यक्रम में हम जौन लोक रचनाकार और लोक गायक की लोक रचनाएं अपन का सुनवाहैं, वे हैं ग्राम बड़गाना, जिला ललितपुर के भैया सालिग्राम पटेल जू। सालिग्राम पटेल जू की गाई लोक रचनाएं अपन कछु सुनहैं, सुन के गुनियो, बहुत नौने संदेशे हैं। लेओ कार्यक्रम के शुरू में वे का कछु कह रहे हैं, पहले उनकी सुन लई जाए, फिर अपन बतकाव करहैं। आई कोरोना की बीमारी, अरे आई कोरोना की बीमारी, सो मर रहे कईएक लोग जी। आई कोरोना की बीमारी, मर रहे कईएक लोग जी। नई बीमारी देखो आई, नई बीमारी देखो आई, मर रहे देखो कईएक भाई, सो ईकी अबे न बनी दवाई जी। अरे नई बीमारी देखो आई, ओ मर रहे देखो कईएक भाई, और ईकी अबे न बनी दवाई जी। ईकी चाल है भारी भैया, ईकी चाल है भारी भैया, मर रहे कईएक लोग जी। आई कोरोना की बीमारी, मर रहे कईएक लोग जी। अरे ऐसो रोग जिते, ऐसो रोग कभऊँ ना देखो, हर कछु में देखो बैठो, सो जीने छीलो ओई खुचेटो जी। ऐसो ऐसो रोग कभऊ ना देखो, हर कछु में देखो चेंटो, जिन छीलो फौरन चेंटो जी। घरों में रही गो सब नर नारी, घरों में रही गो सब नर नारी, मर रहे कई के लोग जी। आई कोरोना की बीमारी, मर रहे कई के लोग जी। हमको भैया घर में राने, घर से बाहर हमें न जाने, हरदम हमको मास्क लगाने जी। हमको भैया घर में राने, घर से बाहर हमें न जाने, हरदम हमको मास्क लगाने जी। हरदम हाथ धोने भारी, हरदम हाथ धोने भारी, मर रहे कई के लोग जी। आई कोरोना की बीमारी, मर रहे कई के लोग जी। आई कोरोना की बीमारी, मर रहे कई के लोग जी। हाँ भैया बहनों, देखो सालिग्राम पटेल जी ने कितनी नौनी बात करी। और ई सबई नौनी बातन का यदि हम सुन के गुनत रहें और पालन करें तो कोरोना देखो अपनो बाल बांको ना कर पाए। भैया बहन हरो, मान जाओ, हाथ जोड़ के विनती है कि जो कछु बताओ जा रहो हो ऊको पालन करो। कोरोना वायरस से बचने हैं तो जौन भैया बहन के पास एंड्रॉयड फ़ोन है या फ़ोन है, लगभग हर हाथ में है, तो देखो आरोग्य सेतु ऐप एक बनाओ है भारत सरकार ने, ऊख हम मोबाइल में डाउनलोड जरूर कर लेने हैं। ऊख हम मोबाइल में डाउनलोड कर ले हो तो देखो वो टाइम टाइम अपन का चेताउत रहे। यदि अपन संक्रमण से मुक्त हैं या आसपास कोनो संक्रमित भैया नहीं है तो हरे कलर को हो जाए और लिख के आ जाए कि आप जो है सुरक्षित हैं। और जैसे ही कोनो भैया बहन एक आध किलोमीटर या थोड़ी बहुत दूर के फासले पे भैया बहन संक्रमित हुआ तो वो तुरंत ही बताउन लगत, सावधान करत रहत, चेताउत रहत। तो भैया बहन हरो, आरोग्य सेतु ऐप जरूर डाउनलोड करने हैं। कछु भैया बहन जो है जो मानत कि हमारी निजी बातें जो हैं सबई के पहुँच जाए हैं, ऐसी कोनो बात नहीं है। ईको सिर्फ मकसद है कोरोना वायरस के संक्रमण का रोकबो। भारत सरकार कह चुकी है, तो अपन का डरने नहीं है। आरोग्य मोबाइल सेतु जो है वो जरूर डाउनलोड करने हैं। लो कार्यक्रम के अगले चरण में अपने भैया सालिग्राम पटेल जी का कछु कहबे की कोशिश कर रहे हैं, अपन का का कछु समझा रहे हैं, लो सुनो। कि हर घर में हो, अरे हर घर में हो साफ सफाई, एक दिनाना रोजीना, अरे ना आए फिर कोरोना। हर घर में हो साफ सफाई, एक दिनाना रोजीना, ना आए फिर कोरोना। साफ सफाई को अभियान भैया राखें रहियो ध्यान, ईसे बड़े जे है सम्मान। साफ सफाई को अभियान, भैया राखें रहियो ध्यान, बढ़ गए है ईसे सम्मान। सो नाली में पानी ना रावे, नाली में पानी ना रावे। साफ जो करने रोजीना, ना आहे फिर कोरोना। हर घर में हो साफ सफाई, एक दिना ना रे रोजीना, ना आहे फिर कोरोना। पढ़ा लिखा हो हर इंसान, पढ़ा लिखा हो हर इंसान, बेटा बेटी एक समान, सुन लियो भैया ईमान। पढ़ा लिखा हो हर इंसान, बेटा बेटी एक समान, सुन लियो तुम खोल के कान। बच्चा बच्ची पढ़बे जावे, बच्चा बच्ची पढ़बे जावे, सो एक दिना ना रोजीना, ना आहे फिर कोरोना। हर घर में हो साफ सफाई, एक दिना ना रे रोजीना, ना आहे फिर कोरोना। भैया आगे सुनो कहानी, भैया आगे सुनो कहानी। पेड़न से बरसत है पानी, पेड़न से बरसत है पानी, बात जा सबकी जानी मानी। भैया आगे सुनो कहानी, पेड़न से बरसत है पानी, बात जा सबकी जानी मानी। अरे पेड़ लगाओ भैया मोरे, पेड़ लगाओ भैया मोरे, सो एक दिना ना रोजीना, ना आहे फिर कोरोना। हर घर में हो साफ सफाई, एक दिना ना रोजीना, ना आहे फिर कोरोना। शादी में ना लईगो दाम, शादी में ना लईगो दाम, ईसे बिगड़त सारे काम, ईसे बिगड़त सारे काम, सांसी के रहे सालिकराम। शादी में ना लईगो दाम, शादी में ना लईगो दाम, ईसे बिगड़त सारे काम, सांसी के रहे सालिकराम। अरे हाथ जोड़ के विनय हमारी, हाथ जोड़ के विनय हमारी, सो एक दिन आना रोजीना, ना आए फिर कोरोना। हर घर में हो साफ सफाई, एक दिन आना रोजीना, ना आए फिर कोरोना। हाँ भैया बहन हरो, कोरोना वायरस का यदि हमें हराने हैं तो एक बात हमखा जरूर करने हैं कि जो कोरोना योद्धा हैं, नर्स हैं, सफाई कर्मी हैं, डॉक्टर हैं, पुलिसकर्मी हैं, प्रशासन है, मीडिया कर्मी है, जो दिन रात अपन की सेवा कर रहे, ई बीमारी से संक्रमित भैया बहनन के पास जा जाके और तुम्हारी सेवा कर रहे, तो ऐसे भैया बहनन को देखो सम्मान करने हैं। जौन अपनी जान पे खेल के ई महामारी से लड़ रहे हैं, ई महामारी का ई संसारी से भगावे की कोशिश कर रहे हैं, उनको हमेशा सम्मान की दृष्टि से देखो और उनको सम्मान करो। खाली सम्मान नहीं करो, यदि कोनो भैया बहन जो है कोनो आपदा से ग्रस्त है तो हम पूरे समाज को जो दायित्व बनत कि हम एकजुट होके ऐसे भैया बहनन की मदद करें। काहे से यही समाज के सच्चे सेवक हैं, दुख में जो साथ देत वही सच्चो मीत होत। लेओ कार्यक्रम के अगले चरण में सुनो सालिग्राम पटेल जी अपनी अगली लोक रचना में का कछु कहवे की कोशिश कर रहे हैं। लेओ सुनो। कोरोना आई बीमारी, कोरोना आई बीमारी, सो बचने भैया मोरी मानियो। कोरोना आई बीमारी, बचने भैया मोरी मानियो। छुआछूत की जा बीमारी तेजी से फैलत है। अरे छुआछूत की जा बीमारी तेजी से फैलत है। अरे जो कहूँ हाथ मिलायो तुमने, जो कहूँ हाथ मिलाओ तुमने, तेजी से फैलत है। कह रहे ये महामारी, बचने भैया मोरी मानियो। हो कोरोना आई बीमारी, बचने भैया मोरी मानियो। 2 मीटर की दूरी होवे सबसे ऐसी काने। 2 मीटर की दूरी होवे सबसे ऐसी काने। कितनऊ काम जरूरी होवे, कितनऊ काम जरूरी होवे, बाहर हमें न जाने। के हाथ धो भैया भारी, बचने भैया मोरी मानियो। हो कोरोना आई बीमारी, बचने भैया मोरी मानियो। की तो ढील न करने भैया घर में रहियो। अरे ढील मिली तो ढील न करियो भैया घर में रहियो। फैल न पावे जी, फैल न पावे जा बीमारी सबसे ऐसी कहियो। ईसे दुनिया हारी, बचने भैया मोरी मानियो, ओ कोरोना आई बीमारी, बचने भैया मोरी मानियो। हाँ भैया बहनरो, देखो सालिकराम पटेल जी का कछु कह रहे ते, अपन ने खुद ही सुनो और सुन के गुनो। एक बात जो हम सबई भैया बहनन का कहे हैं कि अपन का देखो मास्क जरूर लगाने हैं। अब एक जब सब जगह कछु भैया बहन अपने काम धंधे में लग गए हैं तो देखो मास्क ही ऐसो अस्त्र है जी के सहारे अपन एक कोरोना महामारी का हरा सकत। और मास्क लगावे में गावदी नहीं करने। मास्क दो तीन खरीद के रख लेओ, एक दिना में एक ही मास्क को प्रयोग करो। कछु भैया बहनन का हमने देखो है कि मास्क तो है उनके पास, लेकिन आज ई तरफ से लगा लो और अगले दिन दूसरी तरफ से लगा लो। देखो, ऐसो कतई नहीं करने हैं। यदि एक दिना मास्क लगा के ऊका बढ़िया तरीका से साबुन पानी से धोने जरूर है, धो के सुखा के ही अगले दिन इस्तेमाल करने हैं। यदि तुमने दूसरी साइड से लगा लो तो जहाँ देखो कोरोना महामारी ना आउत हो वो तुम्हें घेर ले। काहे से साफ सफाई बहुत ही जरूरी है। तो मास्क की साफ सफाई राखो। कछु नइयाँ तो देखो अपनो रूमाल है, दो परतन में करके बांध लेओ, रूमाल रोज धोत रहो। गमछा है, अपनी तौलिया है, जो कछु अपने पास है वो नाक मुंह में बढ़िया तरीका से बांधे रहो। के राखें रहियो सफाई को ध्यान, न हुइए कोनो बीमारी। राखें रहियो सफाई को ध्यान, न हुइए कोनो बीमारी। शौच न जइयो खुली जगह में, सब खों जा समझइयो। शौच न जइयो खुली जगह में, सब खों जा समझइयो। शौचालय सटीक हो, देखने में ठीक हो, कहीं से न लीक हो, घर के नजदीक हो। गंदगी ना फैलइयो, शौचालय बनवइयो। गंदगी ना फैलइयो, शौचालय बनवइयो। ताजो भोजन खइयो, कर स्नान बनइयो। ऋषि नौ रंग देहें सम्मान, ना हुइए कोनो बीमारी। राख रहियो सफाई को ध्यान, ना हुइए कोनो बीमारी। कोरोना वायरस से अपन खा देखो ई जंग में जीतने हैं, तो अपन खा देखो हाथन की सफाई या शारीरिक सफाई बहुत ही जरूरी है। यही एक ऐसी चीज बची है कि यदि हम हाथन का साफ सुथरो राखें, जब हमने कोनो चीज छुई छाई बाहर से आई हो या कुछ ऐसो महसूस होए कि या संक्रमित हो सकत, तो एक तरह से पागलपन की हद ते जाके हाथ ही हाथ धोत रहने, साबुन पानी से बढ़िया तरीका से। यदि हाथन में संक्रमण ना रहे तो देखो कोरोना वायरस नहीं फैल सकत। हाथन की साफ सफाई बहुत ही जरूरी है और हाथन का जब बहुत ही जरूरी होए तब मुँह, नाक और आँख में लगाओ। माना कि हाथन के बिना देखो काम नहीं चल सकत। अब आँखन में खुजली उठी है तो देखो हाथ ही एक ऐसी चीज है, उसे हम खुजला सकत, लेकिन हाथ साफ सुथरे हो चाहिए। हाथन का जब हम धो धा लें बढ़िया तरीका से साबुन पानी में झाग बना बना के, कोरोना से मुक्त हाथ होएं, तबहीं देखो हम अपने नाक, मुँह और आँख में हाथन का ले जाएं, वरना कोनो न कोनो माध्यम से अपनो काम चला लेओ। माना कि हाथन के बिना जो है काम नहीं चलत। हाथ जो है अपनी जिंदगानी के अहम अंग हैं, लेकिन ई टाइम जो है हाथन की साफ सफाई बहुत ही करने हैं। शारीरिक साफ सफाई पे भी ध्यान देने हैं। मास्क लगाए रहे हो तो देखो जा महामारी ना आए। मान लो तुम्हारे हाथन में संक्रमण भी आ गओ और तुमने हाथ और मुँह, नाक और आँख में अपने हाथ नहीं लगाए हैं तो वो वायरस कछु नहीं कर सकत, यही के माध्यम से पहुँचत। तो ई बात को अपन का ध्यान रखने हैं कि मास्क की साफ सफाई भी करत रहने हैं। मास्क एक दिना में एक ही उपयोग करो, हो सके तो बदल ल्यो। जब कछु समझो कि ज़्यादा भीड़ भड़क्कत वाली जगह से हैं तो मास्क का धो के बढ़िया तरीका से साबुन पानी से सुखा के दोबारा लगाओ, या रूमाल अपन लगाए रहे हैं तो रूमाल का एक ही तरफ से लगाओ, जो नहीं कि कबहूँ ई तरफ से बांध लो, कबहूँ ऊ तरफ से बांध लो। यही तरीका से तौलिया है, जौन साइड से अपन बांधें वही साइड मुँह की तरफ राखें। अब जो नहीं है कि अब ई तरफ से बांधे थे, अब ई तरफ से, देखो कोनो भैया बहन ने खांसो छींको तो वो छींटा जो है आपके कपड़न में तो पड़े ही हैं। अब तुमने ऊ साइड से बांध लो तो एक तरह से वो वायरस तुरंत अपन का संक्रमित कर दे। ई सबई बातन को अपन ध्यान रख सकत और अपन का कछु सुनिश्चित दिनचर्या राखने हैं। कछु ऐसे खान पान राखो कि अपनी रोग रोधी क्षमता बढ़त रहा है दिन प्रतिदिन। सुनिश्चित दिनचर्या जो बहुत ही जरूरी है। अंग्रेजी में एक कहावत है, "Early to bed, early to rise, make man healthy, wealthy and wise." रात के जल्दी सो जाओ और सवेरे जल्दी उठो, वो आदमी तीन तरह से सुखी रह सकत है। वो आदमी को स्वास्थ्य बढ़िया रहे, वो आदमी जो है ज्ञानवान हो है, साथ ही साथ वो आदमी धनवान भी हो है। तो ये कछु नियम अपन अपना लें। योग बहुत ही जरूरी है, योग करत रहो, योग के बिना जो है जिंदगानी अधूरी है। योग बहुत ही चमत्कारी चीज़ है, ईखा बेकार चीज़ ना समझो कि 1 घंटा या आधा घंटा जो भी टाइम निकाल के कर सको, तो अपन खा रोज नित्य प्रति योग करने हैं, कसरत भी करत रहने हैं। यानी शरीर खा यदि स्वस्थ राखने हैं तो शरीर खा थोड़ी कष्ट देबो सीखो। जो नहीं है कि हम देर रात लो मोबाइल में लगे रहे, ईके बाद उठे 12-1 बजे लो मंजन कुल्ला कर रहे, देखो रोग रोधी क्षमता ऊ भैया बहन की नहीं बढ़ सकत जो सूर्योदय से पहले नहीं उठत। सूरज से उगबे से पहले तो हर भैया बहन का जग जाओ चाहिए और जग के अपनी नित्य क्रियाएं करके सूर्य भगवान के दर्शन सवेरे सवेरे जरूर करो चाहिए। सूर्य की जो किरणें हैं वो भी रोग रोधी होत। यदि अपन के शरीर में सुबह सुबह की सूरज की किरणें लग जाएं तो अपन जो है संक्रमण से मुक्त रहें। ई कोरोना महामारी का तबई हराओ जा सकत जब सबई भैया बहन सामूहिक तौर पे मिलजुल के जे जो सबई प्रयास हमने बताए हैं वे करें। यही के संगे देखो अपने भैया शंभू दयाल अहिरवार को ई कार्यक्रम से आज्ञा देओ। नमस्कार। बैरी कोरोना आ गओ रे, कर दो बंटा ढारो, ओ भैया कर दो बंटा ढारो, बैरी कोरोना।